हेलो स्टूडेंट वेलकम टू आवर चैनल टॉपर क्लासरूम बाय प्रदीप सर। आज आम सप्तम श्रेणी गणित प्रकाश बही चैप्टर नंबर 4 अक्षर और संख्या माध्यम गणितिक परिप्रकाश पेज नंबर 86 क्वेश्चन आंसर गुड़िक डिस्कसन करवा। समस्त वीडियो शेष में देखो जो जो क्वेश्चन न बुझीपार मत कमेंट सेक्शन जन समस्त पेज नंबर 86 ओपन कर सेटा देख 4.2 गणितिक परिप्रकाश समीक्षा समस्त ये पेजटा ओपन कर देख मुझे 4.2 टाक आज डिस्कसन करवा देन तापर 4.3 डिस्कसन करवा। ठीक अच्छे आज वीडियो आम 4.2 टाक डिस्कसन करवा। 4.2 आमको देती गणितिक परिप्रकाश समीक्षा देख 4.2 रे कौन कहला गणितिक परिप्रकाश समीक्षा केतोटी पदर समष्टि को नहीं आम गणितिक परिप्रकाश लिखा शिखिले। ठीक अच्छे एवं गणितिक परिप्रकाश को पढ़वार शैली जानिले समय समय आम भिन्न भिन्न शैली गणितिक परिप्रकाश गुड़िक पढ़ी था माने आमे आम सुविधा अनुसार कौन करवा अदल बदल करदे कि दलभुक्त करदे। ठीक अच्छे तापर कौन करवा ना एथिपाई आमे युक्त और विजुक्त चिन्ह सहित बंधनी व्यवहार करमको युक्त और विजुक्त चिन्ह व्यवहार करने पड़ो ता सहित आमको बंधनी व्यवहार करने पड़ो। चलो यही धारणा गुड़िकर ठीक व्यवहार करवा एवं निम्नलिखित परिप्रकाश गुड़िकर मूल्य निर्णय करवा। ठीक अच्छे तो चलो ये क्वेश्चन गुड़िक आम डिस्कसन करवा। फास्ट क्वेश्चन आमको देला 23 - 10 × 2 बुझला तो ये देख ये केतेटा पद अच्छे फास्ट देख देख यही क्वेश्चन आंसर सी बर्तमान ये करदे बर्तमान मुझे क्वेश्चन तुमको बुझाऊँ है। तो ये आम क्वेश्चन कौन देती ना 23 - 10 × 2 है फास्ट ये बुझ देख चलो प्रथम परिप्रकाशटी को मूल्य निरूपण करवा। प्रथम परिप्रकाशटी पद गुड़ी को चिन्हट करवा। ये आम परिप्रकाश पद फास्ट चिन्हवा लक्ष्य कर से गोटे पद हो गोटे संख्या ये दुईटा पद अच्छी ये गोटे पद ये गोटे पद तो ये प्रथम पदटी हूँ गोटे संख्या किंतु अन्य पदटी गोटे संख्या नुहे कि देख ये पदटी तुम गोटे संख्या नुहे ये दुईटा संख्या अच्छी गोटे 10 अच्छी आ गोटे 2 अच्छी तेणु यही पदटी को गोटे संख्यार प्रकाश कलापर दुईटी पदर जोग करें आम ये कौन करवा ना आपको गोटे पद करवा ये गोटे पद करवा तापर आपको आम कौन करवा जोग करवा ताहले आम एम लिखिपर जे 23 है प्लस -10 × 2 एमती आम दुईटा पद करदे मझे युक्त चिन्ह आम देले। ठीक अच्छे तो देख आप कौन कर 23 ये प्लस लिखिले 10 को 2 रे गुणिले आमर 20 हो माने 10 × 2 = 20 ये माइनस थी तो ये लिखिले -20 है -20 जो देख तुम लिखाई 23 प्लस -20 देन तापर ये कौन कराई ना तापर तुम ये कराब 23 की 23 लिखा हे देख यही प्लस माइनस को गुणिले कौन हो माइनस हो माइनस ये 20 लिखाला तो 23 ରୁ 20 गले आमर हम 3 समस्ते बुझीपार केमी करागला। आर देख ये तुम थी 23 प्लस -20 थिला। ठीक अच्छे तो आम लिखिले 23 देन प्लस को माइनस गुणिले हम -20 23 ରୁ 20 गले आमर 3 बाहर यहाँ से कर समस्ते क्लीयर है फास्ट से फास्ट परिप्रकाश करके तुमको बुझेगा। देख द्वितीय परिप्रकाश भी से बुझे देख ये कौन देती 83 प्लस 28 माइनस 13 प्लस 32 आपको आम केमिका करवा ये देख 4टी भिन्न भिन्न पद अच्छी ये आम देख मुझे तुमको सुविधा है भाई आम करवा देख एम कौन करवा ना 83 ରୁ 13 को फेड़दे। ठीक अच्छे प्लस नदेबा देन 28 रे आम 32 को मिसेवा बुझीपार तो कौन करुच्ची 83 ରୁ 13 गले आम देख 3 ରୁ 3 गले 0 देन 8 ରୁ 1 गले 7 70 होगा बुझला। तापर ये देख ये 28 आ 32 मिसेले 8 × 2 = 10 0 × 3 = 1 3 × 2 = 5 1 = 6 बर्तमान सहज है ना नहीं है तो 60 को 70 में मिसेदेवा 70 को 60 मिसेले 713 130 होगा आंसर समस्त क्लीयर होगा। से जिनसा देख से कर जोटा मुझे तुमको बुझेली से है देख फास्ट से कौन कर क्वेश्चन फास्ट लिखी देन 83 को सी नहीं 13 रे फेलिला 83 को 13 फेलिकी तार बाहर 70 देन 28 को 32 रे मिसेला तार बाहर 60 देन 70 को 60 मिसेले 130। ठीक अच्छे 5 नंबर क्वेश्चन भी तुमको बुझे देती ये कौन से देख 68 - 18 प्लस 13 फास्ट ब्राकेट भितर जो जिनस अच्छी आम कमटी सारिदेवा है तो ये लिखा 68 की लिखा आम 68 तापर माइनस ये 18 13 18 13 मिसले के कहले देखी ना 8 3 11 1 रखना 1 देन 1 1 2 1 3 होगा 31 तापर 68 ରୁ 31 को आम कौन करवा फेड़देवा वियोग करवा 8 ରୁ 1 गले 7 6 ରୁ 3 गले 3
37 ହେଇଯିବ ଆନ୍ସର। ଦେଖିବା ସିଏ କେମିତି କରିଛି। ଦେଖ ଏଇଠି ସେ କ'ଣ କରିଛି ଦେଖ, ଫାଷ୍ଟ ଏଇ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ଟା ଦେଖ 68 ଥିଲା, ଦେନ୍ ତାପରେ ପ୍ଲସ୍ -18 ପ୍ଲସ୍ 13, ଏ -18 ପ୍ଲସ୍ 13କୁ ସେ ଆମକୁ ମିଶାଇଲେ ତାର ହେଲା କେତେ -31, ଦେନ୍ 68ରୁ 31 କଲେ ତାର ହେଇଯିବ 37। ଏମିତି ଆମେ କରିପାରିବା, ଠିକ୍ ଅଛି। ତ ଆମେ ଆମ ସୁବିଧା ଅନୁସାରେ ଆମେ କରିବା, ଆମକୁ ଯେଉଁଟା ସୁବିଧା ହେବ ଆମେ ସେମିତି କରିବା। ତ ବାକି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ର ଆନ୍ସର ଗୁଡ଼ିକ ମୁଁ କରିଦେଉଛି, ତମେ ତାକୁ ଖାତାରେ ଲେଖି ନେବ, ଠିକ୍ ଅଛି। ଆମ ପାଇଁ ସେ କେଉଁ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ଟା କରିଦେଇଛି ତାକୁ ଫାଷ୍ଟ ଦେଖିଦିଅ। ଦେଖ ସିଏ ଆମ ପାଇଁ 21ଟା କରିଦେଇଛି, ଦେନ୍ 21ଟା କରିଦେଇଛି, ଦେନ୍ 21ଟା କରିଦେଇଛି। ବାକି କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ତକ ଆମେ କରିବା। ଦେଖ 14 ପ୍ଲସ୍ 20, ଦେଖ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ 3 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର କେମିତି କରିବା ଦେଖ। ଫାଷ୍ଟ ତମେ କ'ଣ କରିବ, ଏଇ 34ରୁ 14କୁ ଫାଷ୍ଟ ଫେଡ଼ିଦେବ ହେଲା, 14ରୁ 14କୁ ଫେଡ଼ିଦେବ, ଦେନ୍ ତାପରେ 20କୁ ମିଶାଇବ। 34ରୁ 14 ଗଲେ କେତେ ହେବ ମୋତେ କହିଲ, 4 4 ଗଲେ 0, ଦେନ୍ 3ରୁ 1 ଗଲେ 2, 2 ଏପଟେ କ'ଣ ଅଛି 20, ଦେନ୍ 20କୁ 20 ମିଶାଇଲେ ଆମର ହେଇଯିବ 40। ସମସ୍ତେ 3 ନମ୍ବରଟା ବୁଝିପାରିଲ। ଦେନ୍ ଆମେ ଦେଖିବା ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଖ ଆମର କ'ଣ ଦେଇଛି ନା, ଆମକୁ ବର୍ତ୍ତମାନ ଏଇଟା ଆମେ କରିନେଲେ, ଦେନ୍ ଆମେ କରିବା 4 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍। 4 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ଟା ଫାଷ୍ଟ ଆମେ ଲେଖିଦେବା, ଦେନ୍ ତାକୁ ଆମେ ଡିସ୍କସନ୍ କରିବା। 4 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ଟା ବର୍ତ୍ତମାନ ଦେଇଦେଲା, ବର୍ତ୍ତମାନ 4 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ର ଆନ୍ସର ଆମେ କେମିତିକା କରିବା ହେଲା। ଦେଖ 4 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଖ ଆମେ କ'ଣ କରିବା ନା, ଫାଷ୍ଟ ଆମେ କ'ଣ କରିବା ନା 42 କି 42 ଲେଖିବା, ପ୍ଲସ୍ 15କୁ 15 ସେମିତି ଲେଖିବା। ଦେନ୍ ଦେଖ ଏଠି ମାଇନସ୍ ଚିହ୍ନ ଦେବା, ଏଠି 8ରୁ 7 ଯିବ, 8ରୁ 7 ଗଲେ ଆମର ହେଇଯିବ 1। ବୁଝିପାରିଲେ ସମସ୍ତେ କେମିତି କରା। ତାପରେ କ'ଣ କରିବ ନା 42ରେ 15 ମିଶାଇ ଦେବ, 42ରେ 15 ମିଶିଲେ 57, ଦେନ୍ 57ରୁ 1 ଗଲେ ଆମର ହେଇଯିବ 56, ଠିକ୍ ଅଛି। ଦେନ୍ ତାପରେ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆମେ କରିବା। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଖ ଆମକୁ କ'ଣ ଦେଇଛି ନା, ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ଏ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆମର ହେଇଗଲା। ଦେନ୍ 6 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆମେ କରିବା, 7 ଗୁଣନ 4 ପ୍ଲସ୍ 9 ଗୁଣନ 6, ଏଇଟା ଆମେ ଲେଖିବା। 6 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆମେ ଲେଖିବା 7 ଗୁଣନ 4 ପ୍ଲସ୍ 9 ଗୁଣନ 6। ଏ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ କେମିତି କରିବା ଦେଖ ନା, ତମେ 7କୁ 4ରେ ଗୁଣିଦେବ, 7 ଚଉକୁ ଲେଖିଦେବ 28 ପ୍ଲସ୍ 9 ଚଉକ 54, ଦେନ୍ ତାକୁ ଆମେ ମିଶାଇ ଦେବା। 8ରେ 4 ମିଶାଇଲେ 12, 2 ରେ ହେଲା 1, 5 2 7 1 8 ହେଇଗଲା। ବର୍ତ୍ତମାନ 6 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆମେ ଆନ୍ସର କରିଦେଲେ। 7 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଦେଖ କ'ଣ ଦେଇଛି, କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆମେ କେମିତି କରୁଛେ ଦେଖ 20 ପ୍ଲସ୍ 8 ଲେଖିବା, ବନ୍ଧନୀ କାମଟା ଫାଷ୍ଟ ତମେ ସାରିଦେବ ହେଲା, ଦେନ୍ ଇଣ୍ଟୁ ଚିହ୍ନ ଦେବ। ଦେନ୍ ଦେଖିକି ମୋତେ କୁହ 16ରୁ 6 ଗଲେ ହେଇଯିବ ତମର 10, ଠିକ୍ ଅଛି। ତାପରେ ଦେଖ 20 ପ୍ଲସ୍ 8 ଇଣ୍ଟୁ 10, ଦେନ୍ ତାପରେ କ'ଣ କରିବା ନା 20 ପ୍ଲସ୍ 10କୁ 8ରେ ଗୁଣିଲେ 10 ଅଷ୍ଟନା 80 ହେଲା, 10 ଅଷ୍ଟନା 80, ଦେନ୍ ତାପରେ 20କୁ 80ରେ ମିଶାଇ ଦେଲେ କେତେ ହେଇଯିବ 100। ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ୍ରେ ଆମେ 4.3ର କ୍ୱେଶ୍ଚିନ୍ ଆନ୍ସର ଗୁଡ଼ିକ ଡିସ୍କସନ୍ କରିବା। ସମସ୍ତେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ରଖ, ଯେତେବେଳେ ମୁଁ ଏଇ ଚ୍ୟାନେଲରେ ଏଇ କ୍ଲାସ୍ର ଭିଡ଼ିଓ ଅପଲୋଡ଼ କରିବି ତମମାନଙ୍କ ପାଖକୁ ନୋଟିଫିକେସନ୍ଟି ଫାଷ୍ଟ ଯାଇ ପହଞ୍ଚିବ। ସେଥିପାଇଁ ସମସ୍ତେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ରଖ, ଯାହାଫଳରେ କି ତୁମକୁ ଏ ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ଖୋଜିବାକୁ ପଡ଼ିବ ନାହିଁ। ଠିକ୍ ଅଛି, ରହୁଛି, ଧନ୍ୟବାଦ।